इतना महंगाई बढ़ी गईल बाटे। अच्छा ते हमके महंगाई ढेर बढ़ गई बा। हाँ जैसे हाँ मतलब हमके बिना तब न कुछ खा पाई इतना मोदिया बढ़ा देले बाटे हाँ तब कुछ बिना तरीके कुछ देखा तानी भोजपुरी न्यूज टाइम और शंभू सरण। देखिए किसानी के काम बड़ी तीव्र गति से चलता और कुछ काम तो बल्कि संपन्न भी हो गई बा। हम इसमें मौजूद बानी एक खेत में जो ना खेत में कुछ लइके बाल इकट्ठा करता है। हम दिखावल चाहते कैमरा पर्सन से दिखाई कि खेत में कितना अन्न का नुकसान होला। देखिए इस सब डांट बा कंपाइन मशीन से कटला के बाद इस सब डांट हम दिखावत तनी गिरल बा और इस सब अनाज जोन बा नीचे सड़ला गिरला और कुछ लइके तो चूंकि यहाँ बिनत बना इकट्ठा भी करता है। अब चूंकि ये जो डंठल बा ये डंठल से भूसा बन जाई और भूसा चूंकि रेपर जो मशीन चलेली उससे भूसा बनेला। भूसा भी रेयर केस में कबो कबो रेपर से आग लग जाने के कारण ये भूसा के जौन बा अवरुद्ध हो जाला, भूसा भी नहीं बन पावेला, उसमें आग लग जाला भी जल जाला, ओकरे साथे पूरा अन्न जौन बा जल जाला। लेकिन सच्चाई ही बा कि जौन लइके बाना ये अन्न बीना ताना कितना सफल बाना बीन पे है कि नहीं। हम चलिए लइकन से भी बात करता नहीं। ये तमाम चूंकि जौन गेहूं के बाल बा हम दिखाई सीधे नीचे दिखाई कि देखिए इतना यहाँ नुकसान बा। बाबू सुना तुम्हार का नाम बा? यहाँ आओ, का नाम बा आपका? पवन। पवन ही कितना बाल तू बीन लेला एक दिन में? एक दिन में ये 1.5 बुरा 1 बुरा आधा। अच्छा का करल बीन के? पीटे नहीं हाँ पीट के उसा के बेच के कुछ खा ला खानी नहीं हाँ। बेच के जुटा के अपन फीस भरे नहीं। अच्छा पढ़े जाला हाँ। कौने क्लास में? पैमरिया पैमरिया कसिया में। अच्छा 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 प्राइमरी में भी जाइता तो फ्री में मिलत कबो को प्राइमरी में? पैमारी में पैसा नहीं लगेला फ्री में पढ़ा ना पढ़ले बानी कसिया में पढ़े नहीं। महीना में 1100 ऐसा ही लगेला 1100 रुपया लगेला एक साल में। एक साल में हाँ अब महीना में यह 100 रुपया लगेला था हम यह जुटा के यह जुटा पीट। अच्छा ये लूहे में तू बाल बिना ताड़ा ये लूहे में पूरा तू के डर नहीं लगता लूहो मार दे? नहीं डर हमके बीने नहीं के पीटे नहीं के आधा खाने का आधा बेचे नहीं के। हाँ यही हमके जिये में के हम जानबे को इतना महंगाई बढ़ी गईल बाटे। अच्छा ते हमके महंगाई ढेर बढ़ गईल बा। हाँ जैसे मतलब हमके बिना तब न कुछ खा पाई इतना मोदिया बढ़ा देले बाटे तब कुछ बिना तरीके कुछ खा पाओ तनी ना तू वो नहीं खा पाती के। हाँ कि आखिर सरकार केहू रही महंगाई चूंकि कितना तक कंट्रोल कैसे कर पाई? केहू महंगाई बढ़ी सामान बढ़ी तो महंगा बढ़बे करी। अब केहू के दोस्त कहाँ है? एक दोस्त ना हो कि हमन के ऐसा ही बीन के खाने के रहने के फिर आमी सुबह से बिनल शुरू कर सुबह से 1 बोरा 1.5 बोरा। अच्छा ई गोड़े में कुछ तुअरे देखे इनके दिखाओ चाहते कैमरा पर तू के गड़ल नहीं जैसे हमन के जूता पहन के होता है तू बिना नंगे चप्पल नंगे पैर छूट उठ जाला घर में छूट गइल ना तो रोज गलत नहीं होई तो के गरत होई थोड़ा थोड़ा कम गरत और होई ना तो गरता नहीं होई। अच्छा चला और देखी लइके बिना ताने बाल हम दिखाओ तानी ये छोट छोट बालिका सब बिना ताड़ी तो कि बहुत अन्न गिरल बा बहुत अनाज बाली के गिरल बा। बहनी सुना तुहार का नाम बा? आओ अंशिका। तुहार अंशिका नाम कौने क्लास में पढ़ेलू? पैमरिया में। अच्छा कितना देर से तू बाल बिनत हो? 1 घंटा से। अच्छा कितना बाल तैयार कर लेबू? 1 बोरा हो जाए? 1 बोरा। अच्छा तो का करबू ओके बाली के तू? पेट के आई स्कूल। अच्छा ले जेबू कुछ खइबू खरीदबू? हां अच्छा मम्मी पापा बोला ना नहीं कि तू दिन भर लूहे में घूमत हो? बोले ना। अच्छा तो काहे फिर चली आवेलू तू बोला ना तो? वैसे वैसे ई तुम्हार दीदी लोग है सब चाची के लइके पवन भी बाना। देखी तमाम लोग बहुत ज़्यादा चूँकि लइकन के देख के लगल है कि खेत में उतरे के चाहिए। खेत में चूँकि इतना अनाज गिरल बा अनाज के लइके बीने लें पीटे लें पीट के अपने पैसा का प्रबंध करें लें कुछ खा लें पी लें और जौन लइका अगर कहीं और जात हुई फीस भरे खातिर तो फीस भी भरल लें चूँकि। लेकिन अनाज किसान के खेत में ऐसे गिर जाला सड़ जाला और नष्ट हो जाला चूँकि जानवर जौन बाना भूसा खातिर ही व्यवस्था होला जानवर के लोग जानवर के भूसा के व्यवस्था भी करेला। लेकिन समस्या ई बा कि किसान जितना लागत लगावेला उतना लागत ओके मिल नहीं पावेला आधा फसल नष्ट हो जाला। ई गोरू जानवर भी जौन बाना चर के एके नष्ट करी हैं या फिर आग लग जाई तो भी नष्ट हो जाई तो बहुत तरह से समस्या बा। और आपके ऐसे दिखौली हैं कि किसान के रियल कीमत मिल नहीं पावेला रियल लागत मिल नहीं पावेला वक्त पे किसान जौन अपन फसल तैयार करेला के वक्त पे ओकर मजदूरी नहीं मिल पावेला। तो ये सब के आपके दिखौला के कारण ही कि आप देखी महसूस करें। कैमरा पर्सन संतोष सखम शंभू सरण देखत रहिए भोजपुरी न्यूज टाइम।